उसकी बाजा आळ्यां पै चाल्या करै। बोला, बाजा आळे टेंट में नहीं जीमेंगे भाई। अर चाहे बाजा आळ्यां गल्ले घूंट मार के आ रहा हो। कलाकार, कला की वो ताकत है। मैं एक बहुत छोटे से कलाकार के रूप में जब मुझे राज्य स्तर पर इस तरह के पुरस्कार मिला, तीन चीजें कलाकारों को भी कहना चाहूंगा। सदचरित्रता, कला के प्रति सम्मान और दर्शकों का ध्यान रखना समय की आवश्यकता है। रागनी का दौर बदलता जा रहा है। मास्टर सतबीर भैंसवालिया जी आज हमारे स्वर्ग में बैठ के आपके रागनी कार्यक्रम को सुन रहे हैं। रागनी कभी मरती नहीं, कला कभी मरती नहीं, कला में बदलाव आता है। रेडियो के माध्यम से आपको रोज रागनी हम सुनवाते हैं कलाकारों की। हालांकि मुझे नरेंद्र जी, रागनी तो कदे गाणी नहीं आई, लेकिन हाँ, परखणिया विश्वविद्यालय स्तर पे मुझे जजमेंट पैनल में शामिल किया गया है। लेकिन आज का जो रागनी का दौर है, आज लोग फेसबुक पे ज्यादा मिले हैं, फेस टू फेस कम मिले हैं। फेसबुक पे 5000 फ्रेंड और पड़ोसी बारणा के बुग्गी भी कोनी खड़ा करण देंदे। हमारा व्यवहार बदलता जा रहा है, हमारे कहने और बोलने के तरीके बदलते जा रहे हैं। हमारी संस्कृति में केवल चार नाते हैं, हमारी संस्कृति में केवल चार नाते हैं। आए, बहन के लिए प्रयोग करते हैं, आरे, भाई के लिए करते हैं, आरी, आपकी लुगाई नै छोड़ के किसे नै भी कह सका। आरी काकी, आरी ताई, आरी माँ, आरी बुआ। हरियाणा में एक बड़ा खतरनाक नाता है, आओ। जे न्यू कह दे, आओ सुभाष चकाइए, सुभाष भरोटा पे गेर के आ सके। लेकिन हरियाणा में आपकी लुगाई खातर, बोलण खातर कोई शब्द नहीं बणा राख्या। न्यू कहणा पड़े, सुणे के, सुणदा कोनी के? ये हमारी तहजीब की संस्कृति है। पंडित लख्मीचंद जी की पावन धरा पर, दादा देवराज की कर्मभूमि पर एक बार इन कलाकारों के नाम से जोरदार तालियां बजाएंगे। आज समय की आवश्यकता है। गीता जयंती महोत्सव मना रहे हैं। कृष्ण की गऊ, हनुमान के बांदर अर गामां के रांडे जमा बिरान हो रहे। क्यों हांसै, मैं के सगाई आळा हूं? तेरा तो कोनी लागे। नखत की निरे छोड़्या करे नी। इब तो इसा हो रहा है, जींद रोड पे लिख द्यां तेरी कड़ पे भैणी 3 किलोमीटर। हरियाणवी संस्कृति में हांसण हंसाण की बात है, बातां में नहीं जाण दूंगा, घुलण तकड़ा होगा। निरा बाथां खाऊं, चौधर में घाटा नहीं, पीपे में आटा नहीं, आन्ने की कमाई नहीं, मिनट की फुर्सत नहीं। एक लुगाई कै सांप लड़ गया, एक बुढ़िया कै सांप लड़ गया। बहू मास्टरनी पड़ोसण नै फोन करे, तेरी सासू कै सांप लड़ गया। न्यू बोली, गुंठ्यां गेल हाजरी लागै है, छुट्टी मिलै कोनी, पड़ोस में दिखा ल्याओ। घंटे के पाछे बहू मास्टरनी नै फोन करया, मेरी सासू का के ज्ञान? पड़ोसण न्यू बोले, जींद लेगे, लीली पड़गी, मरेगी। घंटे के पाछे फिर मास्टरनी बहू नै फोन करया, आए मेरी सासू का के ज्ञान? न्यू बोली, बेबे जींद ले जां थे, 21 बैद पा गया, जहर चूस लिया, तेरी सासू बचगी। खटोला बैठ के चाह पीण लाग रही। उस मास्टरनी बहू नै मारया माथे में हाथ, आए सारा सौदे में मिलावट चाल पड़ी, ना तो पहलड़े जहर रहे, ना पहलड़े सांप रहे। एक गाम में पंच, आराम तै बैठ भाई, निरा हांसण का कोनी, कदे न्यू सोचै निरा रेडियो में बोलण का है, घणे देखूं सारा दिन। मेरा कहण का मतलब है, हांसणा कला का, बीच में कोई भी बोल सके, लेकिन सांगी भजनी कलाकार के स्यामी बोलणिया छह एक महीने काढ्या करे। मेरा बोल्या अर खाती का छोल्या घाटे राख रहे। हमारी संस्कृति है, गाम में पंचायत होण लाग रही, बोला भाई ब्याह शादियां में सुधार करो, एक बोला भाई बराती पांच होणे चाहिए, एक बोला भाई डीजे बंद करो, एक अपणे बुजुर्ग बरगा था, न्यू बोला पेठा आळी सब्जी पे बंदी लाओ, एक मेरा बरगा बाजरा का अनाज, न्यू बोला भाई एक मेरी भी सुणो, बोला कह दे, बोला मानो जे कहूं, बोला कह दे, बोला भाई भाती भी गाम के होणे चाहिए, बाहरले बटेवारी आवैं। हरियाणवी संस्कृति हाँसण की है। बेटी बचाओ, बेटी पढ़ाओ की तरफ मैं ध्यान दिलाना चाहूँगा। कितनी बड़ी विडंबना है कि माँ का गर्भ बेटी की कब्र बनता जा रहा है। हिसार की कोर्ट में किसा कसूता मुकदमा है, ध्यान दीजिए, गंभीरता की ओर लेके जाऊंगा। हिसार की कोर्ट में किसा कसूता मुकदमा है, एक सिपाही कुत्ते ने पकड़ लिया। सिपाही बोला, "जज साहब, यू कुत्ता है, बड़ा कसूता है, बड़ा अन्यायी है, बड़ा कसाई है। इसने एक जन्मी छोरी खाई है।" कुत्ता खड़्या खड़्या ससके था, उसके मुंह में को लाल खून टपके था। कुत्ता बोला, "ए महाशय जी, बात पर रेता पड़े है भाई साहब, बात पर रेता पड़े, बाद में ले लिए।" रेडियो में बोल्या करूं, मन्ने फालतू बोलता घाट सुहाग रहे। कुत्ता, हिसार की कोर्ट में किसा कसूता मुकदमा आया, एक सिपाही कुत्ते ने पकड़ लिया। सिपाही बोला, "जज साहब, यू कुत्ता है, बड़ा कसूता है, बड़ा अन्यायी है, बड़ा कसाई है, इसने एक जन्मी छोरी खाई है।" कुत्ता खड़्या खड़्या ससके था, उसके मुंह में को लाल खून टपके था। कुत्ता बोला, "जज साहब," कुत्ता बोला, "जज साहब, मैं बड़ा अन्यायी, मैं बड़ा कसाई, मन्ने एक जन्मी छोरी खाई, पर मेरा के खोट, उसे की माँ ने बगाई। जज साहब, चाहे दो सजा, चाहे मारो जूते, पहला टोह ल्याओ दो पैरां आले इंसानी कुत्ते, पहला टोह ल्याओ दो पैरां आले इंसानी कुत्ते, पहला टोह ल्याओ दो पैरां आले इंसानी कुत्ते।" हमारे से तो कुत्ते भी अच्छे हैं जो ये कहते हैं कि बेटी बचाओ, बेटी पढ़ाओ। समाज की विडंबना को, आज बस प्राइवेट पसंद, स्कूल प्राइवेट पसंद, अस्पताल प्राइवेट पसंद, अर बनड़े सरकारी। अर सगाई करदे होणे न्यू कहेंगे, "म्हारी छोरी काम नहीं करेगी और पोंची बनाओगी।" हमारी संस्कृति है, जिसका हाथ में कणा उसे के धन घणा, जो मेहनत करेगा। साथियों, रेडियो के मार्फत 102.3 मेगाहर्ट्ज पे आकाशवाणी के हिसार केंद्र को सुनने के लिए आप गूगल पे 102.3 एफएम लाइव लिखेंगे तो आज़ाद भाई के कार्यक्रम रोज़ शाम को 7 बजे आप सुन सकेंगे। इसके अलावा न्यूज़ ऑन एआईआर ऐप पर भी आकाशवाणी हिसार के कार्यक्रम हम प्रसारित करते हैं। शिक्षा, सूचना और मनोरंजन, बहुजन हिताय, बहुजन सुखाय का संदेश लेके।